नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, अभी मैं आ हों अपन बुआ घर। ठीक है, बुआ घर अब्बड़ दिन हो गे रहिसे, त नहीं आहन, त हमन आहन, मैं, मोर यहाँ के बाई जी, तुम्हर भौजी, अउ आहे मोर बेटी। ठीक है संगवारी हो, तो अभी आहन बुआ घर, बुआ नहीं है घर में, अउ काबर नहीं है कि ओकर मालिश करे के टाइम हो गे, त मालिश करे चल दे। अभी हमन आहन, अउ मोर बहिनी है, दे बुआ के बेटी है, पानी दिस हे, तेला इसे पियत हों, पिए हों अभी, अउ इधर रख देत हों। अउ ये तरफ मोर का कहिथे, मोर बेटी हो देख बिस्किट खात हे, दिस हे ओकर बुआ हा बिस्किट दिस हे, त बिस्किट खावत हो दे, फेंक फेंक के खाथे। वइसने महूँ खात रहे हों गा नान छन में, है नहीं? और ये तरफ मस्त दे बढ़िया लगा हे कर, मस्त घर के डेकोरेशन दिखात हों आप मन ला मोर बुआ घर के, ठीक है। अउ ये हरे मोर बुआ के बेटी, अभी घर में अदरक नहीं रहिस, त अभी हमन आहन त चाय बनात हे, त चाय बनाए बर अदरक नहीं रहिस ना, त बाजू वाले घर ले, पड़ोसी घर ले मांग के लइस हे अदरक, अउ ये बनावत हे मोटी दीदी है हमर। और एमन वॉलपेपर लगाए, देख ना संगवारी, वॉलपेपर ला कइसे पूरा बबलिंग बबलिंग दिखत हे, ओदे देख सकत हो। लगवाए नहीं आए, मोला अच्छा आथे, मोर घर के देखो ना, मस्त लगावा मैं वॉलपेपर। हमर बेटी देखत हे कइसे, देख, देख। Hello, hello, hello. बेटी बिस्किट खा रही है, बेटी बिस्किट खा रही है। मोर बेटी बिस्किट खात संगवारी हो, एकर बुआ दिस तेन ला। अउ हमन अभी आन त मस्त एदे चाय बनात हे बिचारी ह। इकर घर के मस्त बेडरूम हरे या बढ़िया। वहा दे रे, वहा दे मन पानी भर के जावत हे, देख सकथो संगवारी हो। गांव के टूरी मन पानी भरे ल जावत हवय। वही दे, वो दे ऊँट वाले बाबा घलो थे, देख सकथो बढ़िया है नी। त अभी हमन आए हन अपन बुआ घर, अभी बताहूँ आप मन ला। तो आशा करथों संगवारी हो, आप सब झन बढ़िया रहो, मस्त रहो। और चैनल में जेन जेन नवा हो मन, चैनल सब्सक्राइब कर दो, वीडियो लाइक कर दो, सब जगह शेयर कर दो। और आज के व्लॉग कैसे लगत हे कमेंट में बताओ, ठीक है संगवारी हो। तो अभी हमन ला सरप्राइज देखाइस हे हमर बहिनी ह कि ये मन ले हे दे मस्त छोटे से वॉशिंग मशीन है ना, अहू मन कपड़ा लिहिन धोथन इसे किथे, त एमे कपड़ा ए दे रखाए संगवारी हो, दिखात हूँ आप मन ला। ए दे इकर कपड़ा रखाए, ए दे ए पार धोए के हरे, अउ ए पार ह निचोए के हरे, निचोए के गा, ए दे, ए दे, इति निचोथे संगवारी हो, ए दे देख सकथो, मस्त बहुत सुग्घर लगत हे इकर वॉशिंग मशीन हा। कौन से कंपनी के हरे हो? हैं? साइलोन लिखा है का? जीएम, हाँ, जीएम, जीएम के हरे संगवारी हो। अउ इकर ए हरे फ्रिज, फ्रिज भी जीएम के हरे इकर, देख सकथो। और अभी बुआ आही त बुआ से आप मन ला मुलाकात कराबो संगवारी हो, ठीक है? त बने रहो वीडियो में। अभी वो मालिश करे ल गे, आ जाथे आधा घंटा में। तब तक के हमन मन बर हमर बहिनी भजिया बनाही, त हमन भजिया खात बैठे रहिबो, ठीक? तो संगवारी हो, बहुत देर हो गया, अभी बुआ नहीं आहे, त अभी हमर बहिनी बनाइस हे मस्त भजिया, भजिया खावत हन मस्त। ये देख सकथो चटनी मस्त टमाटर के, और ये हर ये भजिया मस्त होटल टाइप से बनाए हे, एकदम जबरदस्त लगत हे भजिया हा। ए तरफ मोर बेटी भी खात हे और रोशनी भी खात हे बढ़िया भजिया। अरे ताहन बुआ घर त भजिया खावत हन मस्त, भजिया, भजिया, भजिया खावत हन। भजिया बनाए हमर बहिनी, अभी अउ तलत हे अपन बर अउ मोरो बर अउ तलत हे, काबर दोनों झन थोड़ा से हैवी शरीर वाले हन ना, तो थोड़ा ज्यादा खाथन त अच्छा लगथे हमन ला। एकदम मस्त बनाए हे, बहुत जबरदस्त बनाए हे बिचारी ह भजिया ला। अब बुआ अभी तक के नहीं आए संगवारी हो, बुआ आही तहन आप मन से मिलाहूँ, ठीक है? तब तक हमन भजिया खाथन, आप मन भजिया। यो, बहुत दिन बाद अभी हमर बुआ आइस हे हमर कर। बहुत मशक्कत के बाद चार-पांच घाव फोन लगा हो, नहीं उठात रहिस हे। लिफ्ट म आना जाना करथे हमर बुआ, काबर शरीर ज्यादा वजन हो गए तेकर सेती। हाँ। ए हमर बुआ ए संगवारी हो, देख सकथो। ए दे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हाँ, यूट्यूब जानथस वो? यूट्यूब है, यूट्यूब जानथस? हाँ, वही मावे, हाँ। त ई मोर बुआ हरे संगवारी हो, धाकड़, धाकड़ न्यूज से आए हे मोर बुआ। अभी मालिश वालिश करके थक गए बिचारी ह, पानी वानी घलो नहीं दे हे हमर बहिनी ह, हैं? अउ हमन अभी मस्त भजिया वजिया खान वो, अब्बड़ अकन, अब्बड़ अकन बनाए रहिस हे भजिया, टमाटर के चटनी, फिर से काला किबे, अब्बड़ अकन खाहन। हाँ, तो लालच देवा। तो मोर बुआ हाँसथे संगवारी हो, अभी हमन मस्त खाहन भजिया वजिया, अउ अभी आइस हे बुआ ह, अउ गारी देवत हे मोला, भोंदू बना के आथस, ऐसे ही के मोर बात ला नहीं पतियाय संगवारी, आथों त, आवत हों कि बताथों त। त मस्त खाना पीना खा डरेन संगवारी हो, अब हमन जाबो घर अपन। तो ठीक है संगवारी हो, मिलथन फिर नेक्स्ट व्लॉग में, तब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। ठीक है, ऐसने बने रहे करो वीडियो में, मस्त नवा नवा वीडियो आप मन ला देखे ला मिलत रही। ठीक है संगवारी हो।